बावली हो गई हो क्या नीली? तुम अनामिता को नहीं जानती जो ये सवाल कर रही हो? कौन अनामिता? मैंने हक्का बक्का होकर बारी बारी दोनों के चेहरे देखे। मेरी भांजी। मामी ने माथा पीटा। आपकी भांजी? मैंने उलझकर दोहराया। मगर मामी, मैंने तो आपकी इकलौती बहन की दोनों बेटियों को देख रखा है, और कुछ अर्सा पहले तक तो वो ऐसी बिल्कुल नहीं थी। क्योंकि आज घास खाकर आई हो नीली। मामी जिद हुई। मैंने कब कहा कि ये फातिमा की बेटी है? ये मेरी खालाजाद बहन नरगिस की बेटी है। पहले ये लोग यहीं रहा करते थे, और बचपन में तो तुम इसके साथ खेलती भी रही हो। इतनी जल्दी भूल गई? उन्होंने वजाहत की, और उनकी इस वजाहत में मुझे दो लफ्ज बेहद पसंद आए थे, और वो दो लफ्ज थे इतनी जल्दी। यानी मामी जानती थी कि मेरा बचपन गुजरे अभी ज्यादा अरसा नहीं हुआ था। खैर, अब मेरी समझ में आ गया था कि उसकी सूरत मुझे इतनी जानी पहचानी क्यों लग रही थी। मैंने चेहरे पर एक हल्की सी मुस्कुराहट सजाकर उससे देखा। मुझे अपने बचपन की दोस्त से मिलकर अच्छा लगा। ये सिर्फ एक रस्मी जुमला था, वरना मुझे अपने और इसके बीच खेल कूद का बोर्सा बिल्कुल याद नहीं था जो मामी याद दिला रही थी। मुझे भी अच्छा लगा। वो हौले से मुस्कुराई। काफी खामोश से वो लगती थी। अच्छा मामी, आप बताइए, आप क्यों बुला रही थी? मैं उनकी जानिब मुतवज्जा हुई। और जरा जल्दी कहिए, मैं अम्मी से 5 मिनट में आने का कहकर आई हूँ। मैंने एक और झूठ बोला, इसलिए नहीं कि मुझे झूठ बोलना पसंद है, बल्कि इसलिए कि अगर मैं उनसे ये बात ना कहती तो वो शाम तक मुझे यहीं बिठाए रखती। क्या ज़रूरत थी अपनी माँ से ये बात करने की? अब भला मेरी बात 5 मिनट में हो सकती है? मामी की तेवरियां चढ़ी, लहजा मोतरस हुआ। खाला, मैं ये बर्तन ले जाऊं? अनामिता बोल उठी। हाँ ले जाओ, और नीले के लिए एक कप चाय भी ले आना। मामी मेहमानदारी की बिल्कुल कायल न थी। उनके घर अगर वीना मलिक भी आ जाती तो वो उससे भी अपने गिट्टे गोड़ों और जिगर पेपरों की न जाने कौन कौन सी बीमारियां गिनवा कर किचन में बर्तन मांजने और रोटियां बेलने पर लगा देती। मामी ये कब और कहाँ से आई अचानक? उसके जाते ही मैंने राजदारा अंदाज में उनसे दरियाफ्त करने लगी। अचानक नहीं आई, मैंने ही इसे बुलाया है। ये भी मेहरबानी है इसकी माँ की कि मेरे एक बार कहने पर ही उसे इतनी दूर कराची भेज दिया। इतनी दूर से क्या मतलब? इतनी दूर से मतलब क्या है मामी? हैदराबाद से आई है, नावे से नहीं। मैं बदमज़ा हुई। खैर ये बताइए, आपने इससे बुलाया क्यों? तुम तो यूं पूछ रही हो जैसे तुम्हें मेरी हालत पता ही ना हो। जोड़ों के दर्द ने उठना बैठना मुहाल कर दिया है। हाई ब्लड प्रेशर अलग जान नहीं छोड़ता, और फिर से अपनी बीमारी की फेहरिस्त गिनवाने लगी थी। मैं जिच हो गई। मम्मी प्लीज, जानती हूँ मैं आपकी ये तमाम बीमारियां। आप ये बताइए कि आपने इससे क्यों बुलाया? बहुत बोलती हो तुम नीली, दूसरों को तो बोलने ही नहीं देती। वो मेरे बीच में बात काट देने पर खफा हुई। तुमसे अच्छी तो वो अनामिता है, मज्जार है जो बड़ों के आगे मुंह से भाप भी निकाले। मामी, मैं तासुफ और तहीर से उन्हें देखती रह गई। अभी उसे आए 2 घंटे भी नहीं हुए और आपके लिए वो मुझसे अच्छी भी हो गई। अरे मेरा वो मतलब नहीं था। वो यकायक गड़बड़ा सी गई। एक तो आज सुबह से ही मेरा दिमाग उल्टा हुआ है। तुम छोड़ो ये सब, मैं तुमसे कुछ और कहने वाली थी। वो मैंने तुम्हारी माँ को कहलवाया तो था, लेकिन अगर वो भूल गई हो तो तुम उसे याद दिला देना। सटपटाकर बात बदलने की कोशिश में उन्होंने जो ऊट पटांग कहा था वो मेरे सर पर से गुजर गया और मैं मजीद चढ़ गई। वैसे आपने अम्मी को क्या कहलवाया था? मैंने रोटी लहजे में पूछने लगी। यही के वक्त से पहले तैयार हो जाए, माना कि आमना मेरी सहेली है, मगर ऐन खाने के वक्त उनके घर जाना बिल्कुल भी मुनासिब नहीं। उसकी तो आदत है, पहले से इतला कर दो तो हर 2 मिनट बाद फोन करके आने का वक्त पूछती है। उन्होंने आपको दावत पे बुलाया है? मैं काफी हैरान हुई। अम्मी ने तो मुझसे ऐसा कोई जिक्र नहीं किया था। नहीं भाई, उन्होंने बेजारी से हाथ हिलाया। रिश्ता पक्का करने जा रहे हैं, उन्होंने कहा, और मैं हवन्नक बनी मुंह खोले उन्हें देखती रही। किसका रिश्ता? काफी देर बाद मेरे लबों से आवाज निकली, बेहद हल्की सी। अरमान का। और किसका? और अनामिता को भी मैंने इसीलिए बुलाया है। रिश्ता पक्का हो जाए तो मंगनी के 100 मसले 100 काम। अब मैं तो कुछ करने की जोगी नहीं। अब तुम और अनामिता मिलकर सारे काम कर लेना। वो बड़े इत्मीनान से बोली और इश्तियाल के बायस मुझे अपने कानों से धुआं निकलता महसूस हुआ। जी जरूर, सारे काम नहीं तो करूँगी। अरमान भैया की मंगनी में
میں اس وقت سب کے علاوہ اور کچھ نہیں کر سکتی تھی، سو وہی کر رہی تھی۔ ویسے انمتا ہے بڑی پرتیلی، آتے ساتھ ہی سارا گھر چمکا ڈالا۔ ہاں، نمبر جو بڑھانے تھے۔ میں کھڑی، ویسے اسے بلانے کا میرا ایک مقصد اور بھی تھا، اور سرگوشیانہ انداز میں بولی۔ تم میں غصے میں ہونے کے باوجود چونک گئی۔ کیا؟ فاروق کے مزاج کا تو تمہیں پتا ہے، اترا بیل ہے، نکیل ڈالنے بھی کوئی پاس نہیں جا سکتا، اور مجھ سے تو اس نے صاف صاف کہہ دیا ہے تو دیکھے بغیر، لڑکی کو جانے بغیر وہ شادی نہیں کرے گا۔ تو اچھا ہے، جب تک یہ یہاں ہے فاروق بھی سے جان لے۔ مجھے تو یہ لڑکی شروع سے ہی بہت پسند رہی ہے، بس فاروق کو بھی پسند آ جائے۔ اتنا کچھ سننے کے بعد بھی میرے وہاں بیٹے رہنے کا کوئی جواز بنتا تھا؟ بالکل نہیں۔ میں تو حیران اس بات پر تھی کہ میں کسی آتش فشاں کی طرح پھٹ کیوں نہیں پڑی۔ بس مامی، میرے 5 منٹ ختم ہوئے۔ میں نے ضبط کی حد پار ہو چکی تھی۔ میں اٹھ کھڑی ہوئی۔ اچھا ٹھیک ہے، مگر اپنی ماں کو یاد دلا دینا کہ وقت سے پہنچنا ہے۔ اور ارے لو دیکھو، میں نے بے اختیار ماتھے پر ہاتھ مارا۔ میں نے تمہیں بلایا کس لیے تھا وہ تو سن لو۔ بتائیے۔ کاش وہ اس وقت میرے دل میں جھانک سکتی۔ ہم تو کل وہاں جا رہے ہیں تو تم آ کر ان کے لیے کھانا بنا دینا۔ ویسے تو میں ان کو ہوٹل سے منگوانے کا کہہ دیتی، لیکن ارمان کو باہر کا کھانا بالکل پسند نہیں، اور انعامتہ بھی میرے ساتھ جائے گی تو ٹھیک ہے۔ میں نے سر ہلایا۔ وہ شاید انعامتہ کو ابھی سے اپنی بہو کی حیثیت سے ان سے متعارف کروانا چاہتی تھی۔ اسی وقت انعامتہ بھی کپ اور ترموس لیے اوپر چلی آئی۔ وہ بھی میرے 5 منٹ ختم ہونے کے انتظار میں تھی شاید۔ پھر مامی کے روکنے کے باوجود میں مزید ٹہرے بنا نیچے آ گئی، اور ٹھیک اسی وقت جب میں دروازے کی طرف بڑھ رہی تھی، موعید کی تیز آواز نے مجھے اچھلنے پر مجبور کر دیا۔ نیلی کی بچی، تم نے مجھ سے چائے بنانے کا کہا تھا، اب کہاں بھاگ رہی ہو چپتے چپاتے؟ بکواس بند کرو، میں تجھے سے پھٹ ہی پڑی۔ میں کوئی چپتے چپاتے نہیں بھاگ رہی تھی، سمجھے؟ اتنا ہی مارے جا رہے تھے تو اپنی اس کزن سے کیوں نہیں کہا جب وہ نیچے آئی تھی؟ میرے دانت پیسے تھے، اور وہ آنکھوں میں بے یقینی لیے حق تک سب میری طرف دیکھ رہا تھا۔ ظاہر ہے اتنی چھوٹی سی بات پر میرے اتنی شدید رد عمل کو اس نے کب سوچا ہوگا۔ بھاڑ میں جاؤ، اور خبردار جو آئندہ مجھ سے چائے بنانے کا کہا تو۔ میں پیر پٹکتی باہر نکل آئی۔ جس غصے کا اظہار میں نے موعید کے سامنے کیا تھا وہ تو کچھ بھی نہیں تھا، اندر سے تو میں جیسے ابل رہی تھی۔ ویسے اچھا تھا، موعید کو تو تھوڑا سبق سکھا دیا، وہ بھی تو ماں کا ہی بیٹا تھا، مامی نہ صحیح ان کا بیٹا ہی صحیح۔